ಚೆನ್ನೈ ಮೂಲದ ದಾನಿಗಳಾದ ರಮೇಶ್ ಪ್ರಕಾಶ್ ಅವರು ಮಡಿಕೇರಿಯ ಶ್ರೀ ಓಂಕಾರೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನದ ಶಿವಲಿಂಗಕ್ಕೆ ಬೆಳ್ಳಿ ಕವಚವನ್ನ ದಾನವಾಗಿ ನೀಡಿದ್ದಾರೆ ಕವಚದ ನಿವ್ವಳ ತೂಕ ನಾಲ್ಕು ನೂರ ಐವತ್ತಾರು ಪಾಯಿಂಟ್ ಐದು ಗ್ರಾಮಗಳಾಗಿದ್ದು ಪೂಜಾ ವಿಧಿವಿಧಾನಗಳೊಂದಿಗೆ ಬೆಳ್ಳಿಯ ಕವಚವನ್ನ ಓಂಕಾರೇಶ್ವರನಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಲಾಯಿತು ಈ ಸಂದರ್ಭ ದೇವಾಲಯದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಎ ಸಿ ದೇವಯ್ಯ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಣಾಧಿಕಾರಿಗಳಾದ ದೇವರಾಜ್ ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದರು ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯರಾದ ಪ್ರಕಾಶ್ ಆಚಾರ್ಯ ಅಂಬೇಕಲ್ಲು ಕುಶಾಲಪ್ಪ ವಿಶಾಲ್ ನಂದಕುಮಾರ್ ಅವರು ಈ ಸಂದರ್ಭ ಹಾಜರಿದ್ದರು ದೇವಾಲಯದ ಅರ್ಚಕ ವೃಂದ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರು ಹಾಗೂ ಭಕ್ತಗಣ ಈ ಸಂದರ್ಭ ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದರು निवर्णाम् तमसा ज्वलन्तीम् वै रोच धर्मफलेषु जुष्टा दुर्गान् देवीगुम् शरणमहम् प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वम् पारयानव्यस्मात् स्वस्ति भिरति दुर्गाणि विश्वा कोश्च पृथ्वे बपुरानपुर्वे भवाय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्रायघण्टाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय द्रानिवाय शङ्कराय श्रीमन्महादेवाय नमः तदेव लग्नम् सज्जनन्तदेवा ताराबलम् चन्द्रबलन्त विद्याबलम् देवबलन्तदेव लक्ष्मीवदेन्द्रिपस्मरामि लक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्याम् नमः वाणी वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः श्रीसीतारामाभ्यां नमः शुचिपुरन्दराभ्यां नमः

गति दुर्गाणि विश्वानेव सिन्धुम् दुरिता जने ताम् तपसा तमसा ज्वलन्तीं वै रोचणीम् कर्मफलेषु दुष्टाः दुर्गान् देवीगुं शरणमहम् प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वम् पारयानव्यस्मात्